जइसे वो अपन भूपेश कहीं भी काम ला पे कर देथे, मोर बदनाम झन हो कहिके। मगर एती आके लड़खड़ा जाथे। अच्छा, ये विजय बघेल जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अच्छा, ते दारू पीथस कि नहीं पियस? मैं हाँ, तो नहीं पिया मैं। ते नहीं पियस? हाँ। मोला तो लगत अभी पियस। नहीं, नहीं, वो गलत बात। ओ, काका जिंदा हे तो हम भी जिंदा हैं। ये रमन भी घोषणा कर रहिस हे कि दारू भट्टी बंद करूंगी, वो कहा करिस। तो ये जागरूकता, एकर सिद्धांत ऐसे भाई पहली आदमी एक भी बार विजय बघेल यहाँ दौरा नहीं करे हैं। 2 साल कोरोना काल चलिस हे, लेकिन 2 साल कोरोना काल में भी वो यहाँ मौदा झांके बर नी आइस। और 4 साल के कार्यकाल में 1 लाख के काम अभी मौदा में नहीं हो पाए हे। हाँ, जबकि भूपेश बघेल के तो लाखों लाखों काम हो गए, लगभग पाँच-छः समाज के भवन बढ़िया आए हे। और मुख्यमंत्री के जब जन्मदिन अपन नाम बता। अरुण कुमार ढीमर। अच्छा, कैसे लगिस 5 साल ले काका मुख्यमंत्री हे, आपके गांव में विकास होइस? वादा करहूँ कि जैसे दारू के, तो मन ह पहली बंद करो दारू ला, तेकर बाद में भट्ठी ल बंद करहूँ किथे। अच्छा, मतलब पियैया मन ला बंद करो। बंद करो किथे, हाँ। तो सही बात तो बोलिस ना, पियैया मन अगर दारू पीना बंद कर दी तो भट्ठी ल बंदे कर दी। पहली भट्ठी ला बंद कर दे, पहली सबसे पहली कहाँ से आथे भैया, महतारी ह, बेटा ह, कहाँ से पैदा होथे? नहीं गा, त पियैया मन अगर खुदे भट्ठी ल बंद कर दू तो, पिए बर बंद कर दू तो दारू भट्टी पैदा कहाँ से होथे भैया? पहली बता, पैदा कहाँ से होथे? है ना? पैदा कहीं से होएगा? पैदा करने वाला बंद कर दी तभे तो होही गा। हैं? पैदा करने वाला जब बंद करही तभे तो होही भैया, ये सब चीज। तो आपके कहना है दारू भट्टी बंद होना चाहिए? बंद होना चाहिए। विजय बघेल जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अच्छा, ते दारू पीथस कि नहीं पियस? मैं हाँ, नहीं पिया मैं। ते नहीं पियस? हाँ। मोला तो लगत अभी पियस। नहीं, नहीं, वो गलत बात है। सुन के देख ले, बस साथ है। हाँ? सही में नहीं पियस? नहीं पिया मैं। ठीक है भाई, दारू भट्टी बंद होना चाहिए। सही में, वाकई में मैं कका से अपील करूँ कि कहे रहिस हे अपन वादा, वो अपन वादा निभाए। संगवारी हो, मैं अभी पहुँचे हूँ पाटन विधानसभा के, जेन हाई प्रोफाइल में आथे, मुख्यमंत्री के गढ़ कहे जाथे, मुख्यमंत्री भूपेश के गढ़ कहे जाने वाला पाटन में अभी मैं हवा। और आप मन ला बता देता हूँ, अभी पाटन के चुनावी माहौल इतना तगड़ा है कि पूछो मत। एक बार फिर से चाचा भतीजा के लड़ाई चलने वाला है और साथ में ओकर बीच में छत्तीसगढ़ जनता कांग्रेस भी शामिल हवय। तो मैं अभी महुदा गांव में हवा, यहाँ के लोगन मन से पूछबो, कैसे टाइप के रुझान आवत हे और गांव में भूपेश कका ह कतना विकास करिस हे, ओकर बारे में पूछना चाहूँ मैं। हाँ, तो चाचा जी, आप सबसे पहले अपन नाम बताओ। राधेश्याम धुवर। अच्छा। ग्राम महुदा के रहने वाले हूँ। जी। और भूपेश कका ह जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। जी, अच्छा, 5 साल ले भूपेश कका हम 25 साल इसको वोट दे रहे हैं। हाँ, ठीक है, ठीक है, 5 साल ले मुख्यमंत्री रहिस हे भूपेश कका ह। हाँ। कैसे लगिस काम? बहुत काम अच्छा है। हम 25 साल से वोट देवत आत हन और हम वही देते हैं। अच्छा, आप किसान हरो का? नहीं, बेरोजगार हमें, रोजी मजदूरी करता। नहीं, नहीं, काबर चाचा पिछले दरी किसान मन के कर्जा माफ कर रहिस हे, ए दरी हम माफ कर हम लोग किसान ही नहीं है, कुछ नहीं है ना, हम बेरोजगार हैं ना, हमार पैसा खैर नहीं आए, कोई आदमी मिले होही। जो जमीन जायदाद नहीं है, तेला 6000 जो भी पड़ा है, जे है भूपेश कका है, हाँ, तो उसने कई झन दे है, हमला नहीं मिले। तुम्हारे घर में बिजली सब सही साट आथे नहीं? हाफ होही कहे रहिस कका, सब नहीं, नहीं, नहीं है, नहीं, हाफ तो नहीं है। अच्छा। हाँ। नल वल में पानी वानी आथे कि नहीं है, कुछ नहीं है। अच्छा, गाँव में कैसे लगिस, विकास होय कि नहीं? गाँव में तो सब बढ़िया है। अच्छा। दादा, आपके का नाम है? दयालू राम सिन्हा। कैसे लगिस भूपेश कका 5 साल ले सरकार रहिस हे, अभी वो चुनाव होने वाला है? एकदम निजी आदमी है। जी। और हमर मन के जो गुहार प्रार्थना ओला सुनथे। अच्छा, और पाटन ओकर गढ़ हरे। गढ़ हे, वो हम किसान आदमी हन, हमर धान ल समर्थन मूल्य में ले हे और हमर बोनस भी ले सही दे हे और हमर लिए अच्छा हितैषी। अच्छा, ये साल कर्जा माफ यहू साल होही, कतेक कन आपके कर्जा रहिस? अरे, मैं 22,500 उठाए हाँ। तब तो 22,500 तो माफ हो जाही। हाँ, तो ओकर तो यही लूँ ना साइकिल। अच्छा, साइकिल लेवे? हाँ। अउ पेंशन वेंशन मिलथे नहीं? मिलथे बाबा, मोला 500 रुपया महीना। अच्छा। हाँ। दादाजी, आपके का नाम है? भारत साहू। अच्छा, कैसे लगथे कका के साल अउ चुनाव के है, आगे है, टाइम आगे है? ओकर कार्यक्रम तो हमला होगा? हाँ, ओकर कार्यक्रम अच्छा लगा। अच्छा, कार्यकर्ता रस कहते हैं। मैं ना भैया कार्यकर्ता। झंडा बांधत कहते हैं। हाँ। हमें नहीं, खुद के चाहत हमें यहाँ। जैसे वो अपन भूपेश कहीं भी काम ला पे कर देथे, मोर बदनाम झन हो कहिके। मगर एती आके लड़खड़ा जाथे, हाँ, तो गड़बड़ा जाथे। हमारे लेन देन में गड़बड़ कर लेन देन में। अभी मोरे 3-5 महीना के लिए बंद कर दे हे, तब कैसे करा मैं? अच्छा, सामने में अभी दो झन अउ कद्दावर मंत्री खड़े हे भूपेश बघेल के आगे में। एक तो जनता कांग्रेस वाला जोगी के लड़का खड़े हे, अमित सब जोगी। अच्छा है, सब अच्छा हमारे लिए। हमला ये भूपेश अच्छा है, जोगी के लड़का। भूपेश को नहीं, नहीं, ऐसे नहीं, तन हमारे नारी चलत तो ना बंद। काका जिंदा है, मतलब अभी काका जिंदा है। हाँ, काका जिंदा है तो हम भी जिंदा हैं। चाचा जी, आपके का नाम है? युगल किशोर साहू। अच्छा। मैं स्थानीय निवासी हूँ इनके के, ग्राम मुखरा के। गांव में कुछ विकास होइस कि नहीं होइस काका? 5 साल ले मुख्यमंत्री रहिस हे। गांव में बहुत विकास होए हे, 100% विकास होए हे। सीसी रोड बने हे। तो सबसे पहली बात, यहाँ भवन नहीं रहिस हे कोई, बहुत अकन पूरा सब सर्व समाज के भवन के काम हो गए हे। और दूसर बात, जैसे पहली सरकार है, जौन भूमिहीन के लिए कोई योजना नहीं रहिस हे, लेकिन एकर आए से भूमिहीन ला घलो मिलथे। खाली किसान के कर्जा तो माफी कर दिस हे, लेकिन भूमिहीन के लिए कोई योजना नहीं है ला रही कोई सरकार। ये भूमिहीन के लिए घलो, जेकर भूमिहीन नहीं है, भूमिहीन है, ओला भी 7000 सालाना मिलत रहिस हे, वो 10,000 हो गए। एकरो ले हम आदरणीय मुख्यमंत्री जी ल बधाई देवत हन और ओकर काम बहुत अच्छा है और निश्चित रूप से दोबारा हमन मुख्यमंत्री बनाना चाहत हन। हमन दूर दराज तक जाथन, जेमा हमन ला कहीं ना कहीं कमेंट मिलथे कि कका दारू भट्ठी ल बंद कराबो बोले रहिस हे, नहीं करिस अभी तक। हाँ। ओकर लिए आप मन का कहना चाहू? नहीं, नहीं, देख, 15 साल ले रमन भी घोषणा कर रहिस हे कि दारू भट्ठी ल बंद करहूँ, ओहू कहा करिस। तो ये जागरूकता, एकर सिद्धांत ऐसे भाई, पहली आदमी ल जागरूक करो। अच्छा, अभी दारू भट्ठी बंद होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए। नहीं, एकदम से नहीं होना चाहिए। काबर? नहीं है, नहीं, दाऊ जी से बात करो। एकदम से नहीं होना चाहिए। ओकर लिए जन जागरूकता बहुत जरूरी है। आदमी ले नशा बंदी खिलाफ सामाजिक जागरूकता होना चाहिए। ओकर बाद धीरे धीरे से बंद करना चाहिए। एकदम से बंद करथे, ओकर बाद का नुकसान घलो होथे। कोरोना काल में देखे हन, है ना? ओकर कारण ना एला एक नियम के तहत, एक प्रक्रिया के तहत बंद करे जाए, वो ज़्यादा उचित है। भैया जी, का नाम है आपके? मैं परसराम साहू। अच्छा, पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो? मैं ह तो 12वीं तक पढ़े हूँ। अच्छा, बेरोजगारी भत्ता मिलथे कि नहीं मिले? बेरोजगारी भत्ता का है, ओकरो एक नियम है, 3 साल पूरा रजिस्ट्रेशन रथे, ओकर बेरोजगारी भत्ता करथे, लेकिन मैं ह नहीं कर पा रहे हूँ। ओकर रजिस्ट्रेशन नहीं करा रहे हो? रजिस्ट्रेशन नहीं करा पा रहे हूँ, ओकर कारण से मोला नहीं मिल पा रहा। अच्छा। लेकिन अधिकतर हमारे गांव में लगभग बहुत से युवा मन ल मिलथे बढ़िया, जो मन रजिस्ट्रेशन कराए हे, योजना फायदा मिलत बढ़िया सरकार के। अच्छा, मतलब बाकी झन मन ला मिलथे? बहुत झन ला मिलथे हमारे गांव में, बहुत सारे। अच्छा काका, 5 साल ले मुख्यमंत्री रहिस हे, अभी अउ चुनाव होने वाला है, कैसे लगिस ओकर काम ह 5 साल ले मुख्यमंत्री रहिस? भूपेश बघेल के काम तो बहुत बेहतर है, काबर कि पूर्व में 15 साल ले बीजेपी सरकार रहिस हे, लेकिन पाटन ला विकास की रास्ता से पूरी तरह वंचित रख दे रहिस हे। लेकिन आज 5 साल भूपेश सरकार बने हुए हैं और ओमे भी 2 साल कोरोना होए हे, जेमे 3 साल के कार्यकाल में भूपेश बघेल बहुत जबरदस्त काम करिस। प्रत्येक गांव में करोड़ों काम होए बढ़िया। और भूपेश के सरकार के नेतृत्व में युवा वर्ग और मजदूर वर्ग और किसान वर्ग बिल्कुल आगे बढ़े। अच्छा, खेत है आपके घर? खेत? खेत तो नहीं है मोर। खेत नहीं है। कृषि नहीं। अउ का का लाभ होइस आप? कृषि नहीं है, लेकिन मतलब जैसे भूमिहीन मिलथे मोर यहाँ बढ़िया, मोर पिताजी मिलथे बढ़िया, पेंशन भी मिलते हैं कंटिन्यू बढ़िया। ये सब ये दरमियान अभी चुनाव होने वाला है, भूपेश बघेल के आड़ में दो दो झन कद्दावर नेता भी है। जनता कांग्रेस के तरफ से अमित जोगी है और विजय बघेल भी है बीजेपी की तरफ से। का बोलना चाहो? देखो, विजय बघेल की बात है तो पिछले, आज 4 साल कार्यकाल पूर्ण होने वाला है विजय बघेल के, लेकिन आज 4 साल में एक भी बार विजय बघेल यहाँ दौरा नहीं करे। 2 साल कोरोना काल चलिस हे, लेकिन 2 साल कोरोना काल में भी वो यहाँ महुदा झांके बर नहीं आइस। और 4 साल के कार्यकाल में 1 लाख के काम अभी महुदा में नहीं हो पाए। हाँ, जबकि भूपेश बघेल के तो लाखों लाखों काम हो गए, लगभग पाँच-छः समाज के भवन बढ़िया आए हे। और मुख्यमंत्री जब जन्मदिन भी मनाहन तो 25 लाख रुपए बड़े गांव के विकास के लिए भी दे रहिस हे। ऐसे तो अभी का है, विजय बघेल जो है चुनाव प्रचार प्रसार करे बर महुदा आवत हे, लेकिन विकास 1 रुपये का काम नहीं दिस। ये बड़ा दुख के विषय है। जब प्रचार प्रसार करे बर आ सकथे तो विकास काम करना चाहिए, देना चाहिए बढ़िया, ये है।